जेहि कारण महीप सब आए, जेहि कारण महीप सब आए, सुनत बचन फिर अनत निहारे, सुनत बचन मही डारे, देखी चाप खंड मही डारे, समाचार कहि जनक सुनाए, जेहि कारण महीप सब आए, जेहि कारण महीप सब आए। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। प्यारी साथ संगत, तव्हां सभिनि जो स्वागत आहे श्री रामचरितमानस जे हिन सिंधीअ में सत्संग में। प्रसंग हली रहियो आहे परशुराम जो। परशुराम भगवान जो अवतार मञियो वियो आहे, पर अंश अवतार विष्णु भगवान जो उन में अंश आहे। भगवान जो कम ही आहे, अवतार वठण जो उद्देश्य ही आहे अधर्म हटाइण। पोइ अधर्म कोई भी करे, क्षत्रिय करे या ब्राह्मण करे या शूद्र करे, कोई भी अधर्म करे त भगवान जो अति अधर्म वधी वञे जॾहिं धरतीअ ते त भगवान अवतार वठंदो आहे। भगवान बुद्ध जो अवतार थियो हो, उन वक़्तु वरी ब्राह्मणनि जी अति थी वई हुई। ब्राह्मणनि जी मनमानी, अहंकार, जात जो अहंकार, वर्ण जो अहंकार, ज्ञान जो अहंकार, श्रेष्ठता जो अहंकार। तो वही भगवान विष्णु जो अंश भगवान बुद्ध उन ब्राह्मणवाद जो खंडन कयो, नष्ट करे छॾियो। कल्कि अवतार जेको ईंदो उहो वरी शूद्रनि खे नाश करण लाइ, मलेच्छनि खे। कलयुग में वरी मलेच्छनि जी अति थी वेंदी, शूद्रनि जी, घटि जात वारनि जी, उन्हनि जो अत्याचार वधी वेंदो, वॾनि वॾनि पदनि ते पहुची वेंदा। तो उन लाइ कल्कि अवतार ईंदो। त परशुराम जो कमु छा हो? क्षत्रियनि जो अधर्म रोकण। त सभिनि खां ॾुखियो कंहिंजो
कम समझबो। क्षत्रियन के नाश करण, ब्राह्मणन के या शूद्रन के टई दुखिया अथव, कंहिंखे बि घटि न समझजो। शूद्रन के छा मजाक था समझो, उन्हनि जो राज हुजे ऐं उन्हनि खे हटाए ॾेखारण। शूद्र वटि छल कपट जी सेना हूंदी आहे ऐं बेशर्मीअ जी, निर्लजता जी बि सेना इन वटि हूंदी आहे, मलेच्छ वटि। ऐं ब्राह्मणवाद जॾहिं वधियल हो, उन्हनि खे घटि था समझो छा? चारो तरफ़ उन्हनि जो शासन हो, माण्हू आदर बि ॾींदा हुआ, ॾकंदा बि हुआ। उन जो बि राज ख़त्म करणु ॾुखियो हो। क्षत्रियन जो बि राज करणु ख़त्म ॾुखियो हो परशुराम जे लाइ। त परशुराम जी असां महिमा घटि न समझूं। उन जो उद्देश्य अहिड़ो आहे, जो भगवान बुद्ध त अहिंसा जे क्षेत्र में फेमस थी वियो, पर परशुराम बदनाम थी वियो हिंसा करे। उन ते आरोप लॻी वियो कि कातिल आहे, हिंसक आहे, हिन हत्याऊं कयूं आहिनि, राजाउनि जूं कयूं था आहिनि। पर तॾहिं बि हुनखे भगवान जी उपमा ते ॾिनी वञे, छो त हुन धर्म जी रक्षा लाइ कयो। समय जी मांग, नंढियूं नंढियूं समस्याऊं हूंदियूं आहिनि त कोई महापुरुष अवतार वठंदो आहे, कोई महापुरुष। सभिनि जो ॾुखियो कमु आहे, ॾुखियो ई चइबो। गुरु नानक जो छा सरल कमु हो छा? गुरु नानक जे अॻियां त अञा वॾी मुसीबत आहे। भाई असुर हुजे त मारियूंसि तलवार सां, आसुरी वृत्तीअ खे कीअं मारिजे? जेको ॿाहिरां भगत पियो थो नज़र अचे, ॻाल्हियूं हू पियो थो करे धार्मिक, पर मन में मंशा कुछ ॿी आहे, त उनखे कीअं असां ॾोहारी साबित करे ऐं सजा ॾियूं? उनखे अगरि कुछ ग़लति चओ त सभु उन ते हमलो करणु शुरू कंदा, जंहिं उन जी मंशा पढ़ी वरिती। मंशा ॾिसण कान ईंदी आहे माण्हूअ जी, कि अंदर में हिन जी मंशा कहिड़ी आहे। हर कंहिंखे ॾिसण में न ईंदी आहे। जंहिंखे ॾिसण में ईंदी आहे, उहो अगरि ॿुधाइणु चाहे, उन जी पोल पटी खोलणु चाहे त छुटो हिन कलयुग में। त सभिनी महापुरुषनि जो कमु ॾुखियो रहियो आहे, बदनाम बि थिया। परशुराम बि उन में हिकु आहे। उन क्षत्रियन राजाउनि जो संहार कयो, छो त उन्हनि जी मनमानी, उन्हनि जो अभिमान, अत्याचार वधी वियो हो। त जंहिं शइ जी अति थी वञे, उन जो नाश थियणु ज़रूरी आहे। इहा उन्हनि माण्हुनि खे ॻाल्हि सम्झ में न ईंदी आहे, जेके रूढ़ीवादी आहिनि, जेके जड़ आहिनि, जेके भीड़ सां गॾु हलंदा आहिनि। उन्हनि खे इहा ॻाल्हि सम्झ में न ईंदी, जेके पुराणियूं ॻाल्हियूं पकड़े वेठा आहिनि। असांजो हिंदू धर्म त एतिरो विशाल आहे, जंहिं छूट ॾिनी आहे धर्म जी रक्षा लाइ। तव्हां विवेक सां, वीचार सां कुछ बि करे सघो था, धर्म जी रक्षा लाइ, अधर्म खे नाश करण जे लाइ, सत्य खे प्रगट करण लाइ, कूड़ जो पर्दो तोड़ण लाइ। ऐं इहो कमु स्वार्थी माण्हू त करे कोन सघंदो। लोभी, स्वार्थी, जंहिंखे कुझु खपे उहो त न कंदो। त जेको कंदो ही कमु, उनखे बदनामीअ जो बि सहणो पवंदो, लांछन। पर अहिड़ा ई महापुरुष अमर थी वेंदा आहिनि, जेकी जाॻाईंदा आहिनि। त परशुराम आहे भगवान, अंश भगवान विष्णुअ जो, पर हाणे उनजो समय पूरो थियो अवतार कार्य। पर इन जे दिमाग़ में अञा उहा ई मगरूरी आहे। अचो पहिरीं भगवान जी धुनी लॻायूं।
जय जय नारायण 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 स्वामी नारायण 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 जय जय नारायण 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 जय जय नारायण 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 स्वामी नारायण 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 जय जय नारायण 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 स्वामी जय जय नारायण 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 स्वामी नारायण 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 जय जय नारायण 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 स्वामी नारायण नारायण जो परशुराम अवतार नारायण भजो ब्राह्मण रक्षक नारायण भजो परशुराम अवतार नारायण भजो ब्राह्मण के रक्षक नारायण जमदग्नि देव पुत्र सहसा जिनका वध करे नारायण जमदग्नि का पुत्र नारायण सहसा जिनका वध करे नारायण जय जय नारायण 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 जय जय नारायण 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 भजो रामचंद्र हरे नारायण भजो सत्यवचन श्री नारायण भजो रामचंद्र हरे भजो सत्यवचन नारायण मर्यादा पुरुषोत्तम रावण को संहारे नारायण जय जय नारायण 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 स्वामी नारायण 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 भजो बुद्ध के अवतार नारायण भजो ज्ञान के सागर नारायण भजो बुद्ध के अवतार नारायण
के शीतल नारायण, दया क्षमा के सागर, छाया वृक्ष के शीतल नारायण, जय जय नारायण नारायण नारायण। भजो कल्कि अवतार नारायण, कलयुग के अवतार नारायण, करुणाश पापों का नारायण, मानवता का ज्ञान दो नारायण, जय जय नारायण नारायण नारायण। स्वामी नारायण नारायण नारायण। परशुराम भगवान जो अवतार त आहे, पर उन जो हाणे समय पूरो थी चुको हो, अवतार कार्य पूरो थी चुको हो, आयु पूरी को न थी हुई। आयु त ईअं समझो परशुराम जी जॾहिं कल्कि भगवान ईंदो न, उनखे बि शिक्षा दीक्षा परशुराम ॾींदो, ईअं लिखियल आहे। पर कम पूरो थी वियो, रिटायरमेंट जो समय अची वियो, हाणे ज़रूरत न आहे उहा जेको हिन जो कम हो, जेका समस्या हुई क्षत्रियन जी, छो त हाणे राम भगवान अची चुको आहे। पर हिनखे अञा उहा ई उमिरि बि हिकु त चङी थियल ऐं जवानीअ जी यादूं, मां हिनखे मारियो हुनखे मारियो, त स्वभाव ई हुनजो क्रोधी ठही चुको हो, कंहिंजी न ॿुधण वारो, जॾहिं तेॾी महिल कुल्हाड़ी खणी बीह रहे, क्रोध बीठो ई बीठो आहे। उन जी एंट्री थी आहे अॼु स्वयंवर में, धनुष जो टुटण ॿुधी करे आयो आहे, क्रोध में भरजी, हथ में परसू आहे, कुल्हाड़ी, ॿ तरकश आहिनि, ॿ धनुष, शींह जी खल आहे, अखियूं लाल, चेहरो सुंदर आहे, गौर वरण, पर भभूति मखियल, तिरपुंड, मस्तक ते जटाऊं, हाँ पर अलग, शंकर त शंकर आहे, उहे जटाऊं न, ही ॿियूं जटाऊं आहिनि, ही जूड़े वारियूं, ऐं शिव जूं लंबियूं आहिनि न, हिन जूं उहा न, हिकु ऋषिअ जूं, शिव जी त चंद्रमा बि आहे जटाउनि में। ही वरी क्रोध सां भरियल आहे, लाल अखियूं, उहो आयो क्रोध में, सभु राजाऊं ॾकी विया, घबराइजी विया, हाणे अलाए छा हिनखे थियो, ऐं भॼण जो रस्तो बि कान्हे, त हर को आदर ॾेई करे प्रणाम करण लॻो, ऐं इहो सभिनि खे साइड कंदो रहियो। राजा जनक आयो, प्रणाम कयईं, सीता खे चयईं पेरे पओ, विश्वामित्र बि प्रणाम कयो, राम लक्ष्मण खे चयईं पेरे पओ, इहे सभु मिलिया। पोइ पुछे थो परशुराम, क्रोध में पुछे थो कि छाजी भीड़ गॾु कई अथई? तॾहिं राजा जनक ॿुधाएसि थो, समाचार कहे जनक सुनाए, जंहिं कारण महीप सभु आहे। भई राजा छो गॾु थिया आहिनि, इहो सॼो समाचार राजा जनक ॿुधायो, सॼी ॻाल्हि, पर इहो अञा क्लियर कोन ॿुधाईंसि कि जंहिंसां लड़ाई शुरू थिए,
ईअं कोन ॿुधाई कि लड़ाई शुरू थिए। व्हाट्सएप ते हिकु जोक आयो हो कि भाई माई पति पत्नी विढ़नि पिया पाण में, तू मैं पई थियनि, त हिकु भाई वियो उन्हनि खे ॿुधाई कि लड़ाई करण सां कहिड़ा कहिड़ा नुक़सान थींदा आहिनि। उन खां पोइ लड़ाई मार कुट पोइ शुरू थी। उन्हनि खे रुगो ॿुधाइण वियो कि नुक़सान कहिड़ा आहिनि लड़ाईअ जा, मुंहुं चोरीअ जा। आयो त पोइ कुटाई, उन खां पोइ वञी करे मार कुट पोइ शुरू थी। इहे फ़ाइदा ॿुधाया, नुक़सान ॿुधाया आयो। पर राजा जनक ज्ञानी आहे त उन अहिड़े तरीक़े सां ॿुधायईं, चई साईं शिव जो धनुष मूं वटि आहे, तव्हांखे ख़बर आहे, तव्हां ई ॾिनो हो। किथे किथे ईअं लिखियल आहे परशुराम ई ॾिनो हो। त मुंहिंजी धीअ सीता आहे, उन जे लाइ सोचां पियो शादी कीअं कई वञे, कंहिंसां करायां। इहो भारी धनुष कंहिंखां खजंदो बि कोन हो। सीता त इज़ीली खणी करे हेठां सफ़ाई बि करे छॾींदी हुई। त असांखे लॻो इन जो संबंध धनुष सां आहे। त जेको धनुष सीता वांगुरु खणी सघे उन सां शादी कराइण जो निर्णय कयोसीं। ऐं तोड़े सघे ईअं निर्णय थियो कि धनुष तोड़े सघे त उन सां उहा मां स्वयंवर रखियो हो कि खणी सघे या प्रत्यंचा चढ़ाए। त ॿ स्वयंवर पहिरीं बि थी चुका आहिनि, सभु राजा असफल थिया हुआ। ही टियों स्वयंवर वरी रखियो होसीं जंहिंमें ही सभु राजा गॾु थिया आहिनि। अञा चईंसि कोन्हे टुटी पियो आहे, उनमें उहो आयोजन रखियो आहे असां। त गुस्से में परशुराम निहारियईं, धनुष जा 2 टुकड़ा लॻा पिया हुआ, त हिकदमि गुस्से में अची वियो। सुनत बचन फिर अनत निहारे, देखे चाप खंड मही डारे। राजा जा वचन बि ॿुधे पियो थो ऐं हेठि ज़मीन ॾे बि निहारे पियो थो। 2 टुकड़ा थियल शिव जे धनुष जा, जेके शिव हिन जो गुरु हो परशुराम जो। त अत्यंत क्रोध में भरिजी वियो, अत्यंत क्रोध में। ऐं राजा जनक खे चएसि थो, अति रिस बोले बचन कठोरा, कहो जड़ जनक धनुष कै तोरा। अरे मूर्ख जनक, ही जॾहिं माण्हू ॿुढो थी वेंदो आहे न, सठियाइजी वेंदो आहे ऐं क्रोधी बि हुजे वरी, त उन जी इहा निशानी आहे। पहिरीं जनक जहिड़े ज्ञानीअ खे, विधेय आत्मा जनक जहिड़ो समदर्शी शांतशील वारो, उनखे मूर्ख चवण इहा ग़लती त आहे परशुराम जी। पर क्रोध में माण्हू छा ॻाल्हाईंदो आहे, छा चवंदो आहे, होश थोड़ी हूंदो आहे। कहो जड़ जनक धनुष कै तोड़ा। अरे मूर्ख जनक, छाजू पियो ये रखी स्वयंवर रखणो वई ॿियो कुछ करी या धनुष तोड़ण जी छो रखे प्रतियोगिता कि धनुष तोड़णो आहे त सीता जी शादी कराईंदे। छाजू पियो ये रखी प्रतियोगिताऊं। इहो विवेक चुकजी वियो परशुराम कि हिकु ज्ञानी आहे, हुनखे त फ़र्क़ु पवण वारो कान्हे। छो त मान अपमान त शरीर खे थींदो आहे। मान अपमान तॾहिं थींदो आहे जॾहिं 4 माण्हू ॾिसनि, तॾहिं चवंदा आहिनि न, अकेले में भली कुझु बि चयो, ॿियनि जे साम्हूं न चओ। छो त हुन में ईगो हर्ट थींदो आहे, एटीट्यूड ते चोट पवंदी आहे। पर जेको विधेय हूंदो आहे न ज्ञानी, उनखे त फ़र्क़ु ई कोन पवंदो आहे। जनक खे त फ़र्क़ु कोन्हे पवणो, पर हिन जो क्रोध परशुराम जो एॾो ख़तरनाक थी चुको आहे
जो राजा जनक जहिड़े खे चए थो मूर्ख जनक, ॿुधाए धनुष कंहिं टोड़ियो। हिकु रस त हूंदो आहे, काम में त रस आहे, सिधी सी ॻाल्हि आहे। लोभ में बि रस आहे, लोभ में हिकु हू रस, आनंद चऊं, रस आहे, कंहिं बि प्रकार जो रस आहे। मोह में बि रस आहे, मुंहिंजो सामान, मुंहिंजो बेटो, मुंहिंजो फलाणो, रस हिकु आहे। अहंकार में बि रस आहे, मज़ो। पर छा क्रोध में रस आहे छा? न, मुंहिंजे हिसाब सां क्रोध में रस किथे आहे? काम में, लोभ में, मोह में, अहंकार में रस आहे, कुछ मज़ो आहे, खुशी, आनंद। आनंद त न चऊं, पर कुछ त सुठी फीलिंग ईंदी आहे न उन में, ऐं भली थोड़ी देर जे लाइ। अहंकार में ईंदी आहे खुशी, लोभ में ईंदी आहे, मोह में, काम में। क्रोध में जेॾी महिल क्रोध करे कोई गुस्से में, तव्हां कॾहिं त कयो हूंदव न क्रोध। असां सम्झो पाण में ॻाल्हायूं पिया था, त असांखे छा क्रोध में कॾहिं मज़ो आयो आहे छा? क्रोध में कोई रस त कान्हे। क्रोध सिर्फ़ पाण खे ई जलाईंदो आहे। ईर्ष्या में भी रस कोन्हे, साड़ पच में रस आहे छा? द्वेष में भी रस कान्हे, निंदा में रस आहे, निंदा रस। पर क्रोध में तव्हां वरी बि सोचो, ॿुधायो, तॾहिं बि माण्हू क्रोध छो थो करे? भई जंहिंमें रस भी कान्हे कोई, त ॿ टे कारण आहिनि। उहे त तव्हां सोचिजो, क्रोध छो ईंदो आहे असांखे? सही जॻह ते ईंदो आहे या किथे बि अची वेंदो आहे? 3 प्रकारनि जा क्रोध थींदा आहिनि, सात्विकी, राजसी ऐं तामसी। सात्विकी क्रोध उहो आहे जंहिंमें कंहिंजो भलो हुजे, ॿार खे दड़को ॾियण, क्रोध करे ॿार जे भले लाइ, सुधारण लाइ, त सात्विकी क्रोध आहे। या कंहिं जे अंदरि लिकल गुण खे प्रगट करे अगरि असांजो क्रोध, असां बदनाम थी वियासीं पर कंहिंजी प्रतिभा निकिरी आई ॿाहिरि, त इहो सात्विक क्रोध आहे। जीअं भॻवान राम बालीअ खे जॾहिं मारियो क्रोध करे, पोइ बालीअ पहिरीं चईं, तव्हां लिकी करे मूंखे मारियो अथव, ग़लति कयव। त राम जेॾी महिल क्रोध में ॻाल्हाईंसि कि तूं सही ऐं ग़लति जूं ॻाल्हियूं हाणे थो करें, धर्म अधर्म तॾहिं भुलिजी वियो हुए। त बाली हथ जोड़े करे चयो हो, हे प्रभु श्री राम, तव्हां सही था चओ, हाणे मुंहिंजी इहा इच्छा आहे कि मां बसि तव्हांजा चरण जी धूल प्राप्त कयां, तव्हांजे चरणनि में शरीर छॾियां। माना बालीअ जे अंदरि इहो सदगुण हो, प्रगट कॾहिं थियो? जॾहिं राम क्रोध कयो। त इहो आहे सात्विक क्रोध। कंहिंजो क्रोध असांखे अगरि सुधारे थो, त हू पाण बदनाम थी करे असांजो गुण पियो थो ॿाहिरि कढे, इहो आहे हुनजो सात्विक क्रोध। ॿियो राजसी क्रोध, कि कुछ कारण हुजे, कुछ कारण आहे, कुछ चई सघे थो कि मां हिन कारण जे करे क्रोध कयो, न त मां न कयां हा, हिन हीअं कयईं, हिन हीअं कयईं, तॾहिं मूंखे क्रोध आयो, राजसी क्रोध। पर हिकु त थींदो आहे तामसी क्रोध, कोई कारण भी न, अकारण, बिना कारण। हिकु भाई वञे पियो बॉम्बे, त पुट बीठो हो, माणस भी बीठी हुई। पुट सोची हाणे मूंखे गले लॻाईंदो पी कि भई अलाए कॾहिं अचां, पर भाईअ 2 चमाटूं हयईं पुट खे, अकारण क्रोध। त
त हुन माईअ चयईंसि छो मारियवसि हिनखे? त भाईअ चयईं हिन जो सुभाणे रिजल्ट अचणो आहे ऐं मूंखे ख़बर आहे हीउ फेल थींदो, पर मां हिते हूंदुमि कोन, मां बॉम्बे में हूंदुमि, त हिन करे मां एडवांस में मारे थो वञांसि। अकारण क्रोध। अॻे मास्तर बि ईअं मारींदा हुआ स्कूलनि में, छोकिरे खे हेॾां चेॾां चमाट सिधी। छो चमाट छो आयव? त हू चवंदसि छो त मूंखे ख़बर आहे कि तूं हींअर शरारत कंदे, पोइ मूंखे टाइम मिलंदो कोन, मूंखे कुझु रजिस्टर में कमु करिणो आहे, त मूंखे ख़बर आहे तूं शरारत कंदे, मां पहिरीं हणी थो वठां। अकारण, बिना कारण। आहिनि अहिड़ा माण्हू संसार में, हुनखे हू वरी बि क्षम्य आहे कि कंहिं कारण सां कंहिं क्रोध कयो, कुझु कारण हो, उहो वरी रजो गुणी आहे, माफ़ थी सघे थो। पर बिना कारण क्रोध करण वारा माफ़ करण योग्य कान्हनि। और उन्हनि जो बचाव, अधिकतर मायूं बचाव कीअं कंदियूं आहिनि? उन जूं ज़ाल या उनजी ॿी काई चवंदी अरे हिन जे मन में कुझु कान्हे, मन में कुझु कान अथसि, हे ईअं ई चए थो। अच्छा, पर उहा माई माफ़ करेसि भली, पर अस्तित्व माफ़ कोन कंदो। ऐं उन लाइ छा ॿुधोसीं, उन वटि कॾहिं शांती कोन हूंदी। जेको अकारण क्रोधी हूंदो उहो कॾहिं शांती विश्राम उन जे घर में कोन हूंदी। बिल्कुलु बिल्कुलु, हा इहो सही चयव। ॾिसो, अभिमानी खे बि क्रोध ईंदो आहे, लोभीअ खे बि क्रोध ईंदो आहे, तामसी आहिनि ॿियो छा, स्वार्थ सां भरियल आहिनि। इहे स्वार्थ पूरो न थियो त विढ़ण ते अची वञनि, अपशब्द ॻाल्हाइण शुरू कनि। हे कोन पिया था क्रोध कनि। पंहिंजे देश में कुझु छोकिरा, सरकार योजना का खणी आई आहे, 4 साल लाइ फौज में भर्ती थियो, पोइ बस 4 साल नौकरी कयो, पोइ रिटायरमेंट खां पोइ उन्हनि खे जेको PF थींदो आहे डबल करे मिलंदो ऐं पघार बि सुठी। त सभु सेना तयारु कयो आहे, भारत जी सेना इहो तयारु कयो आहे। उन सां छोकिरा जवानीअ में मजबूत थी वेंदा देश जा। त उन में विरोध कयनि छोकिरनि, ट्रेन खे बाहि लॻाए छॾियनि। पतो पियो इहे छोकिरा केरु आहिनि? ॼट, उहे निकिता। पोइ वरी असांजे सेनाध्यक्ष बि चयईं कि इन्हनि खे नौकरी हाणे न ॾींदासीं, जिन जिन उपद्रव कयो आहे न उनखे कोन मिलंदी, वेठा हुजो घर। उन्हनि जी दिक़त ॿी आहे, असां हिंदू सुम्हियल आहियूं, असां सम्झी कोन सघंदा आहियूं। हुननि खे क्रोध ईंदो आहे कि ईअं न इहे नौजवान छोकिरा फौज हिंदुनि जा ई वधीक शामिल थींदा फौज में, त हू पक्का न थी वञनि, शूरवीर न थी वञनि, त असां कमज़ोर पइजी वेंदासीं। इहे ॻाल्हियूं आहिनि। धर्म ते हले पियो थो पंहिंजो देश, धर्म जी राजनीतिअ ते। त उहो आहे तामसी क्रोध, अकारण क्रोध। को लोभ ते थोरो खणी मां चई ॾिनो अमृत वेले लाइ, त हुनखे लॻो भई असांजे पुठियां पियो आहे, कंहिं अनेक माण्हुनि खे। त मूं ते उहो पर्सनल आरोप, वरी सुभाणे चवंदा पाड़े वारा बि अहिड़ा अथसि हिन जा, बची रहिजो पाड़े वारा। भई मूंखे चवंदा कुझु असरु थींदो कोन, पोइ घर वारनि खे चवंदा त चवंदा घर वारनि खे चई फ़ाइदो कहिड़ो, पोइ पकड़ींदा पाड़े वारे खे। अरे मां छा पियो थो चवां, तव्हां किथे पिया था पहुचो पर्सनल। त इहे हू आहिनि, लालच ते कुझु हू थी वञे ऐं क्रोध अची वञे त तामसी क्रोध आहे। इन क्रोध खां असां बचूं
तॾहिं बची सघंदासीं जॾहिं असांखे भगवान जे भजन में आनंद ईंदो, जॾहिं असांखे राम रस ईंदो त क्रोध रस विसरी वेंदो। राम रस आया तो, राम रस आया तो सब रस बेकाम है। राम रस आया तो सब रस बेकाम है। रसना वही जो रटे राम नाम है। रसना वही जो राम रस आया तो सब रस बेकाम है। जिसका मन निर्मल उसका भी बड़ा नाम है। जिसका मन निर्मल, जिसका मन निर्मल उसका भी बड़ा नाम है। उसका हृदय तो, उसका हृदय तो प्रभु का प्यारा धाम है। उसका हृदय तो राम रस आया तो सब रस बेकाम है। जो है निर्मानी उसका भी बड़ा नाम है। जो है निर्मानी उसका भी बड़ा नाम है। उसको को हो उसको तो मान देती दुनिया तमाम है। उसको तो मान देती तमाम है। राम रस आया तो सब रस बेकाम है। निष्कामी उसका भी बड़ा नाम है। निष्कामी उसका भी बड़ा नाम है। समझो सारी दुनिया, समझो सारी दुनिया उसी की गुलाम है। राम रस आया तो सब रस, जिनके हृदय में प्रभु का प्यारा नाम है। प्रभु का प्यारा नाम है। उनको तो हरदम, उनको तो हरदम आराम ही आराम है। उनको तो हरदम राम रस आया तो सब रस बेकाम है। त राम रस जंहिंखे मिली वेंदो आहे उन खां लोभ रस छॾाइजी वेंदो आहे, अहंकार जो रस छॾाइजी वेंदो आहे, मोह रस बि, काम रस बि, ऐं क्रोध में त रस आहे ई कोन, त उहो बि छॾाइजी वेंदो आहे। त हिते क्रोध में अति रिस बोले बचन कठोरा, कहो जड़ जनक धनुष कह तोरा। जो धनुष कंहिं टोड़ियो आहे मूर्ख जनक, जल्दी ॿुधाए, बेग दिखाओ, मूंखे ॾेखार। ईअं कोन चईंसि नालो ॿुधाए, नालो ॿुधाएसि त ही सुञाणे कोन कंहिंखे केरु आहे उहो, त ॾेखार।
बेग दिखाओ मूड़ न त आजू, जे सिंधीअ में चवंदा आहियूं न त अॼु न त आजू, उल्टाऊं मही जंहिं लहे तब राजू। जेसि ताईं तुंहिंजो राज अथई ओतिरी धरती उल्टे छॾींदो मैं, पलटाए छॾींदो मैं। सभु ॾकी विया जेतिरा बि राजा हुआ। अति डर उत्तर देत निरप नाही, राजा एतिरा ॾकी विया जो कोई जवाब ई नथो ॾे। न त राम सां त साड़ हुअनि न, चाहियां कोई उथी बीहे या चयां, जीअं ॿार स्कूल में कोन मास्तर खे हिन टोड़ी हिन हिक स्कूल में हिकु हू आयो इंस्पेक्टर, पुलिस इंस्पेक्टर न इंस्पेक्शन हाकू करण वारो, त आयो सभिनि खां पहिरीं ॿारनि खां पुछई, हा भाई ॿार छा पढ़ी रहिया आहियो? हलो हिकु प्रश्न जो उत्तर ॾियो। धनुष कंहिं टोड़ियो? शिव जो धनुष कंहिं टोड़ियो हो? त सभु ॿार हिक ॿिए ॾे निहारण लॻा। हिकिड़े खे शरारत सूझी, ॿिए दोस्त ॿिए छोकिरे सां दुश्मनी हुअसि, चई इसने हिन टोड़ियई। त हुन चई पागल आयो छा, मां मजाक कोन थो कयां, मां प्रश्न थो पुछां धनुष कंहिं टोड़ियो? मॉनिटर चई मॉनिटर केरु आहे? मॉनिटर थियो। त हुन खां पुछई धनुष कंहिं टोड़ियो? उहो चएसि थो साईं सही थो ॿुधायांव, मां कोन टोड़ियो। असांजी क्लास में सभु सुधरियल आहिनि, हितां कंहिं कोन टोड़ियो आहे। उन इंस्पेक्टर चई हिन जो क्लास टीचर केरु आहे भाई? पुछूं तव्हांजो क्लास टीचर केरु आहे? एतिरे मूं अची वियो। उनखे चईंसि हा भाई मां आयो आहियां निरीक्षण करण। ॿारनि खां पुछान थो हिकु नंढड़ो सो सवाल कि धनुष कंहिं टोड़ियो? शिव जो धनुष। त जवाब था ॾियनि असां कोन टोड़ियो। मास्तर घबराइजी वियो, चई साईं माफ़ कयो ॿार आहिनि, पर तव्हां सोचो त सही ही ॿार किथां टोड़े सघंदा शिव जो धनुष? हुन चई हा तूं बि अहिड़ो ई निकिते। त चई बाक़ी मां छा कयां, मां थोड़ी टोड़ियो आहे शिव जो धनुष। उहो वियो सिधो हेड मास्तर वटि कि तुंहिंजे स्कूल जी छा व्यवस्था आहे। हेड मास्तर खे चई, उन बि चई सचो साईं वियो कुर्सीअ ते वियो। उनखे चईंसि ॿारनि खां मां सवाल पुछियो धनुष कंहिं टोड़ियो? ॿार चवनि था असां कोन टोड़ियो, पर मास्तर कहिड़ो रखियो अथव? उहो चए थो मां बि कोन टोड़ियो। त हेड मास्तर चए थो साईं ॿुधो कंहिंसां ॻाल्हि न कजो, घणे जो आहे धनुष? जेतिरे जो हुजे असां बिल पास था कयूं, ठाराए वठिजो न। हुन चई ही बि मूर्ख। प्रिंसिपल केरु आहे? प्रिंसिपल। उन वटि पहुतो सिधो उहो बि ईअं ई निकितो। हिन समाज में अहिड़ा ई माण्हू अथव, ऐं ख़ासि कर सत्संग में कंहिंखां कुझु प्रश्न रुगो पुछ जनरली। तव्हां त असांजी पंहिंजी संगत आहियो, परिवार आहे असांजो हीअ, पर ॿिए हंधि वेंदा आहियूं न जेके इच्छाऊं रखी कामनाऊं रखी करे ई पहुचंदियूं आहिनि, त उन्हनि खां पुछ त अलाए बाबा असांखे कहिड़ी ख़बर, तूं ई खणी ॿुधाईसि छा थो पुछे। अहिड़ा जवाब मिलंदा आहिनि। त सुम्हियल समाज आहे। पुछे छा थो प्रश्न साम्हूं वारो? निजी प्रश्न थो पुछे, तुंहिंजी फीलिंग थो पुछे, तोखे छा थो महसूस थिए। सम्झो मां पुछां तव्हांखे सीउ थो पए या गर्मी थी थिए, त छा उन में बि तव्हां ॿिए खां पुछंदा कि तूं ॿुधाईसि? ही त पर्सनल अनुभव सां जवाब ॾियणो आहे न। त मां अहिड़ा ई त प्रश्न पुछंदो आहियां कि तोखे छा थो लॻे। तव्हां त सम्झी वेंदा आहियो, पर ॿिया चवंदा आहिनि इन जो सही जवाब छा आहे। त इहे मूढ़न आहिनि त छा आहिनि, अहिड़नि खे जाॻाए सघे थी सिर्फ़ राम कथा या काई बि भॻवान जी कथा, भागवत कथा हुजे, शिव कथा या राम कथा। हू कोन जाॻाईंदव, माफ़ कजो।
जेके तव्हांखे लोभ ॾेई करे चवनि कि सुबुह जो सवेल उथ ऐं वाणी पढ़, बस पढ़ वई, ही सुखमनी पढ़, ही पढ़, कम थी वेंदई, उहे सुबुह जो उथारे करे बि सुम्हारनि पिया था। मां इहो मूंखे दिक़त कान्हे कोई सवेल उथे, पर मां चवां थो ही तरीक़ो ईअं न आहे अध्यात्म जो। त राजा चाहे ना त चई सघनि पिया हिन टोड़ी, पर उन्हनि जी एतिरी हिम्मत बि न पई थिए राजाउनि जी, जो आवाज त निकिरे न एतिरो बि चवण लाइ, हुन जो आवाज ई बंदि थी वियो। परशुराम खां एॾो डपु राजाउनि खे। अति डर उत्तर देत निरप नाही, कुटिल भूप हर्षे मन माही। पर जेके कुटिल राजाऊं हा न, ये शुरूअ खां ई हलनि पिया था कुटिल, उहे मन में ॾाढो ख़ुशि थिया। चई त उहे बि न पिया सघनि कुझु, पर इहे जेके माण्हू तमाशो ॾिसण वारा थींदा आहिनि, ही उहे हुआ। मन में सोचण लॻा अब आएगा मज़ा, असां उहो ई सड़ूं पिया राम खां कि कीअं हिन खां धनुष टुटियो ऐं परशुराम आहे क्षत्रियनि जो विरोधी, हाणे मज़ो ईंदो, ॾिसूं राम खे केतिरी ताक़त आहे ऐं हिन परशुराम में अञा केतिरी ताक़त आहे। हिकु बि अगरि हिननि मां नष्ट थियो त असांजो मज़ो अची वेंदो, हिकु दुश्मन घटि थींदो। दुष्टनि जे लाइ भगवान दुश्मन आहे, जोकी ॿई भगवान आहिनि, परशुराम बि राम बि। हे दुष्ट पिया था चाहिनि हिकु बि वञे त असां पंहिंजो अधर्म कयूं, जारी रखूं पंहिंजो अधर्म। इहा फीलिंग कॾहिं बि माण्हूअ जो भलो कोन कंदी। कुटिलता इन खे चइबो आहे। कॾहिं पति पत्नी बि विढ़ंदा आहिनि न, त ॾाढा माण्हू मन में ख़ुशि थींदा आहिनि, ॾाढा ख़ुशि थींदा आहिनि कि अब आएगा मज़ा। ॿाहिरां चवंदा आहिनि छॾियो न छॾियो न, उहो ई कमु कंदा आहिनि कि पोइ मार कुट शुरू थिए। पहिरीं चवंदा आहिनि छॾियो न, छा रखियो आहे, अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदा। साव करे उनखे रोकींदा जंहिंजी ग़लती कान्हे। अहिड़ा बि अथव माण्हू, भई ॿ ॼणा विढ़िया त जंहिंजी ग़लती न आहे न, जेको सही पियो थो ॻाल्हाए, उनखे चवंदा शांत कर न, खणी छॾ न, थधो थी न, ताकी बाहि वधे। अञा मां बि ॾिठो आहे न माण्हुनि खे, अहिड़ा कुटिल, इनखे कुटिल चइबो आहे। ॿाहिरां लॻंदव केॾो मिठो भलो थो कमु करे, छॾाए त पियो इहो वीचारो, हीअ सामाणो छॾाए त पियो ॿिन्हिनि खे, छॾाए कोन पियो, उहो आग पियो लॻाए। त राजाऊं कुटिल जेके हुआ न, कुटिल भूप हर्षे मन माही, उहे मन में प्रसन्न थियण लॻा। अति डर उत्तर देत नृप नाही, कुटिल भूप हर्षे मन माही। राम सिया राम सिया राम सिया राम सिया राम सुर मुनि नाग नगर नर नारी, सोच ही सकल त्रास और भारी। राम सिया राम सिया मन पछतात सिय महतारी, विधि अब सांवरी बात बिगारी, विधि अब सांवरी बात बिगारी। सभिनि जो थोड़ो थोड़ो वर्णन थो अचे।
कि सभिनि जे मन में छा छा हलण लॻो। हिकिड़ा राजा त डप में वेही रहिया चुप करे, ॿिया कुटिल राजा मन में ख़ुशि थियण लॻा। देवताऊं, ऋषि मुनि, नाग ऐं नगर जा नर नारी जेके आहिनि इहे वीचारा भयभीत थी विया, सोच में पइजी विया कि हाणे छा थींदो। सोचई सकल त्रास उर भारी, ॾाढो त्रास आहे, मन में भय आहे इन्हनि सभिनीनि जे। सीता जी माउ जेका आहे सुनैना, उहा चए थी मुसीबत वञण जो नालो ई नथी खणे। उहा शुरूअ खां ई वीचारी डिजी डिजी करे पई थी, शंका रखी करे पई थी अॻिते हले। पहिरीं जेॾी महिल ॾिठई कि धनुष कोई खणी नथो सघे, पहिरीं राम खे ॾिठई त चई डायरेक्ट इन सां ई थिए हा शादी, ही छाजी प्रतियोगिता रखी वई आहे, अफ़सोस अफ़सोस पछताव। वरी प्रतियोगिता शुरू थी त कोई खणी न सघियो त चई अहिड़ी बेइज़ती कराइण लाइ या रखी अथई पंहिंजे घोट जे नाले, बेइज़ती कराइण लाइ या कॉम्पिटिशन रखाई अथई, कोई खणी नथो सघे। वरी राम उथियो त वरी चई हे भॻवान, ही छा पिया था कनि, हिकिड़े छोकिरे खे था मोकिलिनि हिन धनुष लाइ। पर जीअं जीअं उहो टुटंदो पियो वञे संदेह, हर प्रॉब्लम जे पुठियां सॉल्यूशन ईंदो पियो वञे त पोइ ख़ुशि पई थिए। पर वरी प्रॉब्लम पई अचे, वरी उहो पई थी वञे कि अरे यार वरी हीअ मुसीबत छो आई। इहो हिकु स्वभाव मनुष्य जो चित्रित कयो वियो आहे सुनैना जे माध्यम सां। हाणे सुनैना वरी थी पछताए। मन पछतात सिय महतारी, विधि अब संवरी बात बिगारी। सीता जी माता चए थी जॾहिं सभु ठही आयो हो, सभु सही थी वियो हो, त ही छो अची वियो परशुराम, वॾी मुसीबत अची वई। जीवन में कठिनाइयुनि खां असांखे ॾकणु न खपे। अगरि कोई माण्हू चए कठिनाई न अचे, मां पंहिंजे सेफ्टी जोन में रहां। सेफ्टी जोन सम्झंदा आहियो? हिकु सेफ्टी जोन, हेतिरी पघार हुजे मुंहिंजी, एतिरो ख़र्च हुजे, हेतिरी बचत हुजे, हिकु भली नंढड़ो घर हुजे, उन में मां अचां, चांहि पी करे वेठो हुजां, टीवी ॾिसां, माई बि ईअं सोचे। हिकु सीमित नंढो दाइरो जंहिंमें कोई कठिनाई न, कोई रिस्क न, कोई संघर्ष न, दुनियादारीअ सां मतलब ई न। इहा ज़िंदगी न चाहेजो। माना व्यास गद्दीअ तां तो चवां। तव्हां चवंदा ही कहिड़ियूं ॻाल्हियूं थो करे, हा उल्टो ई ॻाल्हाईंदो आहियां। जलेबी चवंदव कठिनाइयूं दूर हो जाएगी, अमृत वेला वारा चवंदव तेरी सारी कठिनाइयां दूर हो जाएंगी। थींदी कंहिंजी बि कान्हे। वॾी कठिनाई इहा ई आहे कि रोज उन वटि वञिणो थो पए, बरसाति हुजे या थधि हुजे, या कठिनाई न आहे त छा आहे, त कहिड़ी लालच में पिया था वञनि। ख़ैर, मां इहो थो चवां कि जीवन में कठिनाइयूं असांखे अॻिते वधाईंदियूं आहिनि, असांखे अञा हू ठाहींदियूं आहिनि, परिष्कृत, मजबूत त ठाहींदियूं आहिनि, सुंदर बि ठाहींदियूं आहिनि। जे लोहो, कचो लोहो, उनखे बाहि में तपाए करे उन जा कुझु हू ठाहींदा आहिनि, शयूं ठाहींदियूं आहिनि, त हिकु आकार मिली वेंदो आहे। जेको माण्हू कठिनाइयुनि खे ॾिसी उन सां मुक़ाबिलो करे अॻिते वधंदो आहे, त उहो हाणे पहिरें जहिड़ो न रहंदो आहे, उन में हिकु वॾो फ़र्क़ु अची चुको हूंदो आहे। हा, कठिनाइयुनि जे लाइ जेका हिमत खपे, साहस खपे, सहनशीलता बि खपे, उहा घुरूं भॻवान खां, पंहिंजे मालिक खां, पंहिंजे इष्ट खां, कि अगरि कठिनाइयूं अचनि थियूं भॻवान त हिमत बि ॾे। बाक़ी ईअं थोड़ी इहो धंधो कजे कि कठिनाई आएगी ही नहीं, जा, अरे तुझे पी जो रहा, जा निर्मल बाबा जा, कुछ नहीं होगा, ऐं हो बि ख़ुशि।
से वही पे तो जो थियणो आहे, पर हीअ ख़ुशि कि आप कृपा आनी शुरू हो गई है न। वो सुम्हियल माण्हू आहे, निंड में पियो तो सपने में पियो तो ॾिसे कि सभु सही थी रहियो आहे, सही कोन थी रहियो आहे। कठिनाइयूं अचनि, उन जो मुक़ाबिलो कयूं तो उन जे अॻियां डर के आगे जीत है। जिंदगी में आते हैं छोटे बड़े गम, धीरज रखना मगर हर दम, धीरज रखना मगर हर दम। जिंदगी में आते हैं छोटे बड़े गम, जिंदगी में आते हैं छोटे बड़े गम, धीरज रखना मगर हर दम, धीरज रखना मगर हर दम। छोटा छोटा गम बड़ा असर दिखाए, दिल में जो कोई बात घर कर जाए, बड़ा बड़ा गम भी जल्दी भूल जाए, आगे देखने की जो कला आ जाए, जिंदगी में आते हैं छोटे बड़े गम, जिंदगी में आते हैं, धीरज रखना मगर हर दम, धीरज रखना मगर छोटे छोटे गुण और बड़ा अभिमान, छोटे छोटे गुण और बड़ा अभिमान, ऐसा क्यों करता है मनवा नादान, ऐसा क्यों करता है मनवा नादान। छोटी छोटी भूलों से बड़ा नुकसान, छोटी छोटी भूलों से बड़ा नुकसान, छोटे छोटे नियमों का बड़ा बड़ा फल, नियम निभाए नहीं मन चंचल, छोटे छोटे नाम का बड़ा परताप, छोटे छोटे नाम का बड़ा परताप, नाम मिटाए सब पाप संताप, मिटाए सब पाप संताप। जिंदगी में आते हैं छोटे बड़े गम, धीरज रखना मगर हर दम, धीरज रखना हर दम। थोड़ी कठिनाई अचण ते धर्म थोड़ी छॾे ॾिबो आहे, धर्म छॾे ॾिबो आहे छा? एॾो सस्तो आया। भगवान कृपा करे असांजे मथां असांखे भारत देश में जन्म ॾिनई ऐं हिंदू धर्म में जन्म ॾिनई, सनातन धर्म में, वरी सिंधी में। एॾो अनमोल, उहो ॾाढो अनमोल आहे सनातन धर्म, उन में जन्म वठणु, जंहिंजूं ॻाल्हियूं वैज्ञानिक बि सही पिया था सिद्ध कनि, जेके ॻाल्हियुनि ऋषिन मुनिन जेके चयूं।
अहिड़ो धर्म, अहिड़ा शास्त्र, अहिड़ियूं कथाऊं, अहिड़ा भॻवान माण्हू छॾे पिया था ॾियनि। छाते? थोरी कठिनाई अची वई, थोरी विपत्ति अची वई ऐं कंहिं अची करे माईअ चयो कि हल असांजे सत्संग में, असांजे पंथ में, तुंहिंजी कठिनाई दूर थी वेंदई। त माईअ धर्म ई छॾे। धर्म ॾिसो, धर्म छॾण जी घोषणा कोई कान कंदो आहे। कोई बि इहो कोन चवंदव कि मां धर्म छॾियो आहे। ही छॾाइजी वेंदो आहे। जीअं ई माण्हूअ धीरज न रखियो ऐं हली वई उन सां गॾु कंहिं बि अहिड़े गहिरे नथू खेरे में, पंथ में, त उन धर्म छॾे ॾिनो, सनातन धर्म छॾे ॾिनो। उनखे ख़बर ई कान पई। पोइ हू जेका पंहिंजी ॿोली ॿुधाईंदा, पंहिंजूं ॻाल्हियूं ॿुधाईंदा, उन सां उनखे ऑटोमेटिक हिंदू सनातन धर्म खां दूरी थी वेंदी। तव्हां नोट कजो, इन्हनि पंथनि खे तव्हां हिंदू धर्म जी थोरी तारीफ़ करे ॾेखारियो, हिकदमि चवंदव अरे यार ऐसा नहीं है, ऐं ॼटनि जी तारीफ़ हिकदमि कंदव। तव्हां चेक करे ॾिसिजो, जेके पंथ आहिनि सभई उन्हनि जी तारीफ़। पर इहे कंहिंजा थिया आहिनि छा ॼट? उते शायदि अफ़गानिस्तान में हिकिड़े गुरुद्वारे ते हमलो कयो अथनि आतंकवादियुनि। फोटू वोटू आया आहिनि, सॼा गुरु ग्रंथ व्रंथ बम सां उॾाए छॾियनि, सॼो कारो थी वियो आहे गुरुद्वारो। पर जेके सरदार उन्हनि खे पाणी पिया पीआरनि, उन्हनि खे लंगर पिया खाराइनि। हिंदुनि सां द्वेष, हुननि सां भाईचारो। त भाई हिते रहे, भाई हिते आहे, चारो हुते पियो थो ठहे हिननि जो। कॾहिं सम्झंदा? इहे कंहिंजा थिया आहिनि छा? ऐं उहे वरी इहो था चवनि इन्हनि सरदारनि खे कि इस्लाम क़बूल कयो, न त निकिरी वञो हितां, हलो। इहो ई हाल इन्हनि जो बि थींदो, जेके सनातन धर्म छॾे करे किथे बि डेरे ते वञी शेवा पिया था कनि। डेरे में अलाए छा छा नाला आहिनि, सेंटर में, कोई किथे कोई किथे। घर में पुॼेनि कोन कमु जिन खे, उहे हुते शेवा पिया था कनि ऐं उन में रोअंदा बि आहिनि कि हम पे कृपा बख़्शीश हुई। व्हाट्सएप ते अहिड़ा मैसेज ईंदा आहिनि, या कंहिंजो जन्मॾींहुं हुजे त फलाणी दीदीअ जो नालो खणी, उस दीदी की कृपा से आज फलाने का जन्मदिन है। मां वाइड़ो थी वेंदो आहियां, दीदी जी कृपा सां हिन जो जनम कीअं थियो भाई? उहा दीदी त पोइ वेठी आहे गद्दीअ ते। दीदी न, माता जी, हुन जो जन्म पहिरीं थियो, तो उनकी कृपा से इनका आज जन्मदिन है। इनकी बख्शिश सदा बनी रहे, इनको नाम सिमरन की और सेवा की दात बख्शिश करे। अखर बि कंहिंजो बि मैटर पढ़ी लॻभॻि मूंखे पतो पइजी वेंदो आहे इहो कहिड़े पंथ जो मैटर आहे। जलेबियुनि जो कहिड़ो आहे, ओशो जो कहिड़ो आहे, ऐं हिननि जो कहिड़ो आहे। त इहे धर्म छॾे चुका। त जीवन में सिर्फ थोड़ी कठिनाई ते धर्म थोड़ी छॾिबो आहे। एतिरो धैर्य कान्हे असांखे कि अगरि दुख आयो आहे, समस्या आई आहे, त असांजो सनातन धर्म एॾो विशाल आहे, भॻवान आहे असां वटि, पंचदेव आहिनि। असां थोड़ी देरि दरबार में, टिकाणे में या मंदर में वञी वेही करे थोड़ी शांतीअ सां वेही रहूं। हे मुंहिंजा मालिक, मूंखे धीरज प्रदान कर, मूंखे ॿियो कोई चारो कान्हे तुंहिंजे अलावा, मां कोन वेंदसि कंहिं वटि, न माता जी, न भैया जी, न दादा जी, मूंखे धर्म कोन्हे छॾिणो। एतिरो नथा करे सघूं, पर माण्हू भॼन पिया था। चल चल चल, बस चप्पल पहनूं जरा, कहाँ चलना है, फॉर्म कहाँ भरना है, क्या क्या प्रक्रिया है धर्मांतरण की, वञी धूड़ पाइनि। पर मां तव्हांखे सम्झायां, तव्हां जूं अखियूं खुलनि, थोरो अकुल अचे।
त असां हिते कथा रखूं था। उन माता सीता जी माता विचलित थी वई आहे, समस्या अचे थी त घबराइजी थी वञे, समस्या हल थी वञे, वरी धन्यवाद थी ॾे, वरी समस्या थी अची वञे। त हींअर त वॾी समस्या आई अथनि परशुराम जे रूप में। हिते पाण कथा रखूं था।